डीजे संतोष राज के चैनल से छीट देलक हाथ में सनेसर हो छीट देलक माल के भतारा पकड़ के हमरा पीट देलक रे माल के भतारा पकड़ के हमरा पीट देलक रे माल के भतारा पकड़ के हमरा पीट देलक माल के भतारा पकड़ के हमरा पीट देलक मार सार के गवाई गे डीजे संतोष राज भोजली पुनर्वास डीजे संतोष राज भलुआही बाजार मोबाइल नंबर 89 55 91 96 29। छीट देलक हाथ में सनेसर हो छीट देलक माल के भतारा पकड़ के हमरा पीट देलक रे माल के भतारा पकड़ के हमरा पीट देलक माल के भतारा पकड़ के हमरा पीट देलक रे माल के भतारा पकड़ के हमरा पीट देलक। डीजे संतोष राज जनकपुर धाम नेपाल भोजली पुनर्वास